ආයුබෝවන් මගේ YouTube channel එකට ඔබව ආදරයෙන් පිළිගන්නවා අද මම ඔයගොල්ලන්ට පෙන්වන්න යන්නේ gum paste pearls හදන විදිය අපි දැන් බලමු අවශ්‍ය ද්‍රව්‍ය මොනවද කියලා මේකට අවශ්‍ය වෙනවා sugar gum paste මේ gum paste වීඩියෝ එකක් මම කලින් upload කරලා තියෙනවා ඒක බලලා හදාගන්න පුළුවන් ඊට අමතරව මේ sugar pearls dust කරන්න මේ pearl dust එකක් තියෙනවා knife එකක් ඕන වෙනවා අපි දැන් බලමු හදන්නේ කොහොමද කියලා sugar paste එක අරගෙන පොඩ්ඩක් අතේ මෙහෙම knead කරන්න හොඳට මේක අතේ යලෙවෙන්නේ නැති වෙන විදිහට තියෙන්න ඕනේ දැන් මේ pearls කියලා කිව්වහම අපිට අවශ්‍ය ප්‍රමාණයට හදාගන්න පුළුවන් අවශ්‍ය ඝනකමට එතකොට ඕගලන්ට මේ pearls එකම සයිස් එකට තියෙන්න ඕන නම් මැනලා ගන්නත් පුළුවන් එහෙම නැත්නම් මම ලේසි ක්‍රමයක් කියලා දෙන්නම් ඒක අපි මෙහෙම roll කරලා මේක එක සයිස් එකට මේක හදාගන්න මේ විදිහට roll කරලා ඊට පස්සේ මේක අපිට මැනලා ගන්නත් පුළුවන් ඕන නම් सेंटीमीटर काला सेंटीमीटर बाग ये विधि है टा ये विधि टा मार्क करवाने पुरवा आपकी पहले के प्रमाण है इधर से कपागा तरपास से पुरवा मैं विधि है टा पहले के हाँ दागन इधर आले तीला नहीं मैगी लें कार कवरना हाँ ये पार्ट की पे आखा देने वाला ये पार्ट वेने वेने में हाथ देना ये वेने वेने में वेने वेने बॉल बोल टे डाला इस सलाम में वेल लगाने होंगे वेल मार्ट पासे था माई एक का बॉल ले कर डाला आप इटे डस्ट कर लगाना पुलवा मामा दें पार्ट की पे किंग पर्स टिका खदा कर दिए ना वेलिलती वेल मैं पास अभी पुलाट दाला डस्ट कर पार्टी चिकन पर्ल डस्ट मेके डस्टिका दाला टिक टिक दाने डस्टिका दाला इसलाम मैंने मेहमे वीट पास डस्टिका दाने मीति नपड़ दिन पेन मैति लंकट बलव पेन मैति मेक दीवन मे पाट मेति मैं हदागत पर्ल स्टिक हद आय वेल गुमे आय हर वेल पस टाइट कंट्रेन दाल पावचर पुलवा मेक पुलवा दें के बोर्ड कटीट दाण पुलवा नवत हमें मालिक पीडिया का समगी बहुमस्तुति।